नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। आप मन मोर मम्मी से मिलो संगवारी हो। जय जोहार बोल रे। जय जोहार संगवारी हो। तो आज हमन हा बरा बनावत हन संगवारी हो, मोर मम्मी बनात हे। का चीज के बनात हस मम्मी बरा? उरिद दार के। उरिद दार के बनात हस? हाँ, उरिद दार के। कैसे कैसे बनाए हस तेला बता संगवारी मन ला। पहली भिगाथन, हाँ। 2-3 घंटा पहली। हाँ, काला भिगाथस? दार ला। उरिद दार ला। हाँ। हाँ। तहार ओकर बाद प्याज डालथन, प्याज, मिर्चा, लहसुन। अउ पीसथस तेन ला बता। पहली पीसथन। हाँ। तहार नहीं, ते शुरू से बता ना, का का करथस तेन ला। पहली भिगाथन उरिद दार ला। हाँ। ओकर बाद धोथन। हाँ। ओकर बाद पीसथन। हाँ। फिर? फिर तहाले प्याज, लहसुन, मिर्चा, पूरा चीज डाल के, मीठा पत्ती, और फेंटथन नमक डाल के। तहार बनाथन। ले बना के बता, कैसे बनाथस तेन ला। कढ़ैया में डाल डरे हे मोर मम्मी ह अभी, बहुत सारा डाल डरे हे संगवारी हो। एक साथ बहुत सारा बनावत हे। ये भी एक टैलेंट हरे, एक साथ बहुत सारा नहीं बने बहुत झन मन से, लेकिन मोर मम्मी कतना सारा बनात हे एक साथ, देख सकत हव आप मन ह। मोर मम्मी खाना बनाए में बहुत टैलेंटेड हे। ये पानी हिसाब से होथे बेटी, पानी ज्यादा करबे ना त ज्यादा बनथे। हाँ। अब थोड़ा सा इतनी कन डाल देबे त कहाँ ज्यादा बनही। नहीं, लेकिन मोर मम्मी एक्सपीरियंस वाली हे ना, त इतना सारा बनात रहत, मोर से तो ओतेक सारा नहीं बने एक संगरा, है ना? कहाँ बना डरथस? तहूँ सीख जाबे बेटी अभी। अउ को तिहार मन में बनाथस ना बरा ला? हाँ, सब तिहार में बरा बनथे, बरा ज्यादा बनथे, बरा, हाँ। पूड़ी, सोहारी किथे। बरा, तीजा म तको बनाथस ना अम्मा? तीजा म बनाबो ना अभी। अउ कामा कामा बनाथस बरा ल बता। याद कर। पीतर में ज्यादा बनथे, सबले ज्यादा। पीतर में, पीतर के बरा अब्बड़ मिठाथे संगवारी हो। पीतर में पहली बनथे, ताहले हर तिहार में बना खा सकत हस, बीच बीच में बना सकत हस। हाँ, पीतर के ज्यादा मिठाथे लेकिन। हाँ, पीतर के बने लागथे सबले। हाँ, त आज का खुशी में बनाथस? आज बेटी मन आए हे, दोनों बेटी, दमांद आए हे, तेकर नाम से बनात हँव। सुबह बनाहूँ केहे हँव, लेकिन शाम हो गिसे। अब पानी गिरत रहिसे, बहुत पानी गिरे हे, कल से पानी गिरत हे। हाँ। तेकर नाम से शाम के बनात हँव। हाँ, अउ अइसने मौसम में बरा खाए में मजा तको आथे संगवारी हो। आज सुबह से झड़ी धरे हे, सुबह से पानी गिरत हवय। तो ऐसी मौसम में मस्त गरम गरम बरा, भजिया, जो भी रहिथे मस्त चटपटा चीज खाए में मजा आथे। अउ जब मम्मी बनाही तब तो अउ ज्यादा मजा आ जाथे। अपन हाथ के अतना मजा नहीं आए, कोई दूसरा बना के देथे तेन ज्यादा अच्छा लगथे। अउ मम्मी के हाथ के तो बहुत मिठाथे, बहुत ज्यादा, चाहे वो कुछ भी रहे। देख जर जही, जल्दी देखो। लालच आवत हे मोला तो एकदम बरा वाला देख के। खुद बनाबे तेन तो मजा नहीं आए मोला। मस्त बड़े बड़े बनावत हे मोर मम्मी ह बरा ला। ये दे ही उड़ीद दाल हरय, पूरा एकर फेंट के बनाए हे ला, पूरा सामग्री वामग्री डाल के। मोर मम्मी बरा बनावत हे, अउ सबो झन खाही तको। अउ मैं बाकी सदस्य से भी मिलाथों आप मन ला। सबो सदस्य तो आप मन मिल चुके हो मोर घर वाले से। सबले पहली मोर दाई, दाई अब्बड़ अच्छा गोठियाथे, त हमर दाई संग मिलो आप मन ह। कईवो बार मिल गे हो, अउ मिलो। ले दाई, बरा खाथस? बरा खाथंव, डेहरौरी खाथंव, चीला खाथंव, बोबरा खाथंव। हाँ, ओती वाला देख के बोल। ते बनात रहेस ना बरा? त सब बनावत रहे। मिठात रहिस तोर हाथ के बरा? त मिठाही कैसे नहीं हो? हाँ। डेहरौरी अउ अच्छा लागथे, बोबरा अउ डेहरौरी ह। मैं तो नहीं खाए हों दाई, ते अपन हाथ के। नहीं खाया था तो तैं पैत होय कि नहीं रहे आज? हाँ। त खवाबे ना दाई, तोरो हाथ के खा लेबो हमन ह। हाँ, अब तुम्हार हाथ नहीं, काला बनाहूँ, बनइये बनइया हो गए त काला बनाहूँ। तीन तीन झन बहू हे, त काला बनाहूँ? बनाहूँ, अब पहले बनावत त तोर बहू मन खाए तोर हाथ के बरा ला? त नहीं खाए होही। अउ का का बनात रहेस दाई? बतावत हँव ना, पितर महीने हम बस अब बनात रहे, तेला बताए हँव। हाँ। बरा के अलावा अउ का का बनात रहे हस अलग अलग? पहिली के जमाना में जेला हमन नहीं जानत होबो, वो चीज ला बता। तैं नहीं जानत रहे तेन ला। हाँ। जेला मैं नहीं जानत होहूँ, तेन ला बता। अब काला बतावा, वही मन ला। याद कर। अतेक बड़ अइरसा बनावत रहे, नोहे बड़ अइरसा। हाँ। हाँ, अतेक बड़ पपची। अतेक बड़ पपची। बैठ जा, हाँ। कपड़ा रख के। अब अतका बड़ लड्डू लुगरा म बांधन, टुकनी म धर के लुगरा म करके बांधत रहेन। हाँ, ओही मन ला, तुमन नहीं देखे, ओही मन ला। हमर पहरो में अइसने चलत रहिसे, ओइसने बनावत रहेन। त मैं नहीं देखे हूँ, त अइसने पूछत रहे हूँ दाई तोला, हाँ। कि हमन जेन ला नहीं जानत होबो, तेला बता कहिके, हाँ, त बने बताए हस। बतावत हस त कैसे बनात रहे हस, बता संगवारी मन ला ओकर। कैसे बना, गारत रहिसे, पागत रहिसे, हाँ। तहाँ टुकनी में भरन, पागे रहिस तेला, हाँ। अउ तहाँ लुगरा बांधन। ले मोला सिखाबे। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, कब सिखाबे? कब? जब कहिबे तब। अउ तोर जोरन में का का लाए रहे हस अपन मइके ले? मोर मइके ले? हाँ। हाँ, ठेठरी खुरमी मन ल का होई तो, हाँ। अइरसा, लड्डू, अइसने इतना का कहिथे, पपची, सब साथ जा, सब मिलके करत रहिसो। जोरन म, सीख जोरन म। त कतेक बड़ बड़ पपची अउ अइरसा लाए रहे हस? बिहाव म रहिथे, अतेक बड़ हो, पठौनी म कम रहिथे, छोटे छोटे। बिहाव म रहिथे। अउ तोर बहू मन के म का का आए रहिस, बता। मोर बहू मन के म? हाँ, जोरन में। अब जैसे मोर में आए रहिस, तैसे ओकर में आइसे। कतेक बड़ बड़ आए रहिस पपची अउ अइरसा? ओकर म? हाँ। वैसने, ओतके बड़। उतने बड़ बड़? हाँ। त आपके जमाना म काबर ओतेक बड़ बड़ नहीं बनाए कोनो? अब वैसने अउ दूसरा चीज के फैसिलिटी बढ़त हे, अउ सब बर बिहाव के लाड़ू पपची मन छोटे छोटे हो गे। हाँ। तो वही तो बोलत हों, ते निकाल एला फिर से। बोले कर, बड़े बड़े बनाओ कहिके। मोर जोरन में बड़े बड़े नहीं बनवाए रहितेस। तोर जोरन में बढ़िया बनवाए रहे, मोर पसंद के बनवाए रहे। तोर पसंद के बनवाए रहे, हाँ। मोर शौक ल बुतवा, ये चीज बना ल कहात हे, ते चीज बना। मोर शौक ल बुतवा, अइसे कहत रहे। का का शौक रहिस बता? का का? हाँ। पपची, लाड़ू, अइरसा, अतके बड़ बना के हम पपची बनाबे तभे मैं मानहूँ असन। अइसे के पपची बनाइसे। बनाइसे? काकर से बनवाए रहे हस? हाँ, इही मेर बनाइसे हो, बता हो त। हाँ। इही में तो खाना बनइया बनाए रहिस तोर बहू मौसी बर, फेर सेंके बर थोकन कमजोर कर दे रहिसे, अब मोट्ठा कर दे रहिसे। अउ ना, तो बोलतेस नहीं त दाई। थोकन मोहन डार दे रहितिस, अउ तिली डार देते, त वो अच्छा मिठाए रहितिस, अउ सेंकई ल कम कर दिस। त ते आघू म तो बैठे रहे हस, त तोर बोलना रहिसे, काबर नहीं बोले हस? मोर बोले ल का हो, वो बेचारा बनइया आए रहिसे, तेन हा। त ते सियान हरस घर के, ते जैसे बोलबे वैसने होही। आगी ल थोकन म कम राखथे ना, तब धीरे धीरे सेंकाथे। त ओकर पास टाइम नहीं रहिस होही दाई, खाना बनइया वाले मन बना दिस वैसने। हाँ। हाँ। मैं कहे हूँ, मान लो, मोर शौक पूरा करे, ये चीज बना, ऐसे कहेंव, त बनाइसे। जबे बनाबे तबे मानहूँ मैं, चल सान। त तोला बरा मिठाथे ना? बरा कैसे नहीं मिठाही? त बहू के हाथ के बरा मिठाथे कि नहीं? मिठाथे वो। हाँ, तोर हाथ ले ज्यादा मिठाथे कि ओकर ज्यादा मिठाथे? बता, बता। अब बरा म का सब डारी, प्याज उआज, मिर्चा उर्चा डारथे, मिठाथे। हाँ। वैसने डार के बनाथे वो, मिठाथे, ओकरो हाथ के मिठाथे, मोरो हाथ के मिठाथे। वाह दे, अपन तारीफ करत हे संगवारी हो। देखो आप मन हा, कोनो तारीफ नहीं करत, अपने तारीफ करत हे। हाँ। मोर बहुत खुश रहिस, ये चीज बनाबे मनीषा। अउ चीला भी बना दे ना, तो चीला एकदम एक नंबर बना दे ना। चीला 1 किलो के 100 ठन चीला बनावत रहे हम। 1 किलो के 100 चीला। अउ गुठीली वाले हमर मिताना फूल ददा आवय, तेन ओही ल बड़ा मलदा वाले मन ओही चीला बनवावय हमर ससुर करा। बोकरा के बसी ल कुकरी बनवाबे समधी कहाय। हाँ, मलदा वाले मन। हाँ। 1 किलो के 100 ठन चीला बनावत रहे, अइसे देखे में दर्पण सरिक दिखय। हाँ, आर पार दिखत रहिस। हाँ, तइसना चीला बनत रहिस, अरे छेदा छेदा घला नहीं रहे। ना दाई, त अभी हम मन ला बना खवा दे। हाथ तो नहीं है, काला बनाओ। हाथ रही तब तो आइडिया बता दे, कम से कम हमन भी बनाबो। तब बनाथस तो। हमर दाई सब चीज बनात रहिस हे, फेर रोटी बनात रहिस नहीं, हाँ। त बनात बनात मैं रोटी मांगे हंव, भूख लागत खाहूं अइसे कहिके, हाँ। त गरम गरम तावा ल निकाल के अइसे दिस हे, त मोर जांग में पर गे, जांग में बोबरा पर गे रहिस ना दाई। सही बात है। ए दे हो, से नहीं है, दाई ना हंसत हे। हाँ? अमलीपारा में रहेन ओकर घर, हाँ, कुर्मी घर, कुर्मी घर में किराया में रहेन, तीजू मन रहिस हे। तीजू यादव। हाँ, ओकर घर में रहेन तब हे। हाँ, त ओ डोकरी अच्छा अच्छा। हाँ, तोर पापा के उहें के जनम हे। हाँ, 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 वही कर। हाँ, वही कर होइस। बिहनिया कन होय रहिस हे। हाँ, हाँ, वही कर होइस हे, हाँ। हाँ, बड़े जान बोइर पेड़ रहिस हे, अतेक बड़ बड़ ना दाई। हाँ, हाँ, हाँ। बोइर गिरत हे, मंझनिया के। हाँ, बने सुरता करत हो, हाँ। सब सुरता हे मोला। काबर जरोय रहे हस तेहा? हाँ? काबर जरोय रहे हस? अब काबर जरोय, त फेंकिस हे कहाथे, अब मांगिस फेंकिस नहीं, वो मांगिस हे, मांगे हंव त दिस हे। ये लेके त मोर गोड़े में पर गे रोटी ह, फूले रोटी, अइसे फूले रहिस रोटी ह। बनावत बनावत त दे हों, त ये लेके दे हों, त गोड़े में पर गिस होही। अब जान सुन के थोरे लेस दूं। बता। हाँ, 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 दाई, सबो झन ला मया रहिथे अपन लइका मन बर। जान सुन के थोरे लेस भूंज दूं। हाँ, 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 ले, ले, ले। काकर बर जादा मया करथस, तोर अतेक झन बेटी बेटा हे? सब झन तो मोर सग हे, वो कोनो तो मौसी दाई अउ वाले नो, हम सब बर मया करथंव, सब बर मोर एक मया हे। अउ वो मन भले मोर बर मया झन करय, मैं सब बर एक बराबर मया करथंव। त ओमन भी मया करथे दाई तोला? मैं कहत हंव, अब मोला पूछत ह त महूं बतात, मोर सब बर मया हे। हाँ, वइसने पूछत एक आध घांव में रोग ह लग डरथंव, काकर बर मया हे, काकर बर नइ हे, मजाक करत हों दाई, सीरियसली मत ले। रो मत ते, हम मजाक करत हों। संगवारी हो, जादा में रो दिही हमर दाई ह, फेर हांसे ल धर लिस हे। अब देखथंव बरा का, चुप एक कनी चुप। हमर दाई बोलथे ना, त बंदेच नइ करे, रट्टा पुर्रा बोलना स्टार्ट करथे, तेन ओकर मुंहे बंद नइ होय। अब देखथन बड़ा कतना कन बने हे, मोर मम्मी बनात रहिस हे। बन गे मम्मी बड़ा? नइ बने हे अभी। नइ बने हे? हाँ। अब्बड़ सारा बनावत हे, अभी तक नइ बने हे संगवारी हो। ए दे अभी डालत, कइसे डालथस बस दिखा संगवारी मन ला दे। कइसे हाथ ला कइसे करथस? अइसने करके डालथे। ये दे। हाँ, तीन उंगली। हाँ, तीन उंगली में। हाँ। हाँ, तीन उंगली में जरूरी रहिथे? नहीं, बड़े बड़े रहिथे, चार भी उंगली पड़ जाथे। अच्छा, हाँ, बड़े बड़े हे तेकर सेती चार उंगली पड़त ना। हाँ। बढ़िया बड़ा बनात हस। ये दे बड़ा, आधा बड़ा बन गे हे, आधा बचे हे अभी। मस्त एकदम टेस्टी टेस्टी दिखत हे। देखो संगवारी हो, बड़ा क्या मस्त दिखत हे एकदम। अभी एल खाए में बहुत मजा आही। अरे मनीषा दीदी, अरे दे, दे, दे। हाँ, हाँ, मम्मी बड़ा बनाथे। हाँ, तहूँ खाबे ना। देखो। देख, देख, चीख के कइसे लागत बताबे। एती बर मुंह करके दिखा ना, तभे बताबे मिठात कि नहीं मिठात तेला। एती बर मुंह करबे तभे तो, आधा काबर? आधा खाओ ना। पूरा खाबे। ले, मिठाइस? अच्छा लगत हे। अब गरम गरम में तो इतना पता नहीं चलत हवे। गरमे गरम में तो मिठाथे। थोड़ा ठंडा होही तो अच्छा लगे। ठंडा होही तो अच्छा लगे। अरे भाई मत खा। लालच देवत हस मोला, ले चल खवा। खवा। हाँ, खवा। हाँ। एकदम टेस्टी हे। तो जल्दी जल्दी बनाओ, भूख लगा। तो अब मैं हा वीडियो यही आखिरी करथंव। बड़ा भी मस्त लगिस हे।